हाय रे ओठलाली, हाय रे कजरा। कोन चुट्टी काटे पप्पा? अरे फोनो आइले तबे ने लागली कोन तो चुट्टी कटल के। अबरी के कर देलके फोनवा? जे भी करल को ने 10 दिन जीते ना ना 100 दिन जीते की। हाँ जान बोलो। अरे पागल, और पता है हम कोची बोले, अभी काम कर रहे थे ने, हमरा कॉल आया ये चुट्टी गुदू आए लगा। जे हम बोल दिए 10 दिन जीते जे भी कॉल करल कीजिए। और तब देखे न कि तोर कॉल आया तब बोल दिए 100 दिन चलेगा ने। तो कोची ये सब छोड़ दे, कोची तो बोलो कोची कर रही है? आवे पड़ेगा कहला। ए पागल, हम ना हमरा जो टाइम है तो तीज कर रही है तो तू कर रही है तो हमरा काहे बोला रही है? पागल आवेला आते ना एको सालू ली है याबे चचेर मचेर। अरे चचेर मचेर साली है तो हम क्या करेंगे? पागल अपन जे रहता है ने अपन धन रहता है। हाँ अच्छा हटाओ ये सब, तू कहना क्या चाहती है? साड़ी और साया लेके आवे कहला। हाँ तो तीज कर रही है तो तू कर रही है तो हमरा कहले बोला रही है? देख जिद्दी ना रख, ठीक ना? अच्छा ठीक है, तोर बात मानते हैं तो हम बाजी से और मैं से पूछेंगे तब ओकर बाद हम आएंगे। हमरा समझ में ना आता है ये सब लंद फंद। ठीक है तो हम पूछते हैं ओकर बाद फिर आते हैं ले के। और कुछ हो? ठीक ठीक। ये तो हम सोचबे नहीं कर लिया हल, कब से मिहारुओ से ना मिल लिया हल और यही बहाना हो मिल लेवे अबरी ओरा से सबसे अच्छा रहता। बाजी पता हो तोरा? अरे कल है ना ले लिए पता है रे बगीचवा में से कौन सी कर पता है रे? ए बाजी तू है ने जैसे जैसे बूढ़ा जाए था ना वैसे वैसे तोर दिमागो बूढ़ा हो जाए था। कौन सी कहा है रे? हम काहे थियो ने कि तोरा कुछ पता हो मेहरुआ कॉल कर लहल। कहला? फिर कहा कहला तिजिया ना आवे था जेरा खातिर। तो कौन सी तिजिया हम आनी के पूजे कहीं? तोरा कहला कहो बाजी हम मेहरारुआ कॉल कर ले हलो काहे थलो कि आइएगा ना जी और साड़ी लावे काहे थले बाजी सही में ये सब लगा है पूछे थी। हाँ तो पूछे ना मायवा से। केने गेलो मैं ओ बाजी आइलियो जाखनी से ना देखे था। वो तो हमू जाने है कि शुरू शुरू जब शादी हुआ है ने। हाँ तब तीज पूजाए लगा है ससुराल से। अच्छा मैं वो कहाँ वो बढ़िया से बता दे तो का। हाँ पूछी मायवा से। केने गेलो? कौची कौची लगा से सब वही बताई तो। मैं वो गए। ए बाजी एकदम तोरा पर ने कभी कभी हमारे मियाँ छिड़ी आत रहा। बतावे के ना चाहिए कि मैं वो इन्हें ना हो रे कहाँ के लिए मैं वो? अरे तोरा बतैलियो उ घरवा में तो तू हमर घरवा में कौची करेगा नहीं ढुकेगा नहीं खाली लूट लूट हमरे घरवा में कहीं। उ घरवा में? हाँ हाँ जाके देख। मैं वहाँ एकदम you सुता रहा है एकदम दिन भर। का होला रे? ए देखी काहियो गे मिहारुआ कॉल कर ले हलो। तो काहे थलो ने कि तिजिया में आवे पड़तो जी तो हमरा समाज में ना आवे तो कुछ कोची ले जाइए। कौची ले जाना? साया साड़ी ब्लाउज ले जाई? साया साड़ी ब्लाउज? हाँ जरूरी है इस दम ले जाना। हाँ ये सब नियम हुआ पति के देवेला। अरे मैं अगर ना जीवे तो कोची होई थे गे? होते कोची बेटा, जरा नया नया शादी हुआ है ना और नियम लगा है साया साड़ी ले जाइला। नियम लगा है गे? हाँ लगा तोरो मनवा हल्ला जब मैं वैसे पूछे चले नी ना। देखी में वो कहिया मानवा तो हमरो करे थलो जाय के, पर सोचालिए एगो मैं ओ बप्पा से पूछ ले हियो तो हानि जॉय दे हैं कहीं। अरे हम माना करो बेटा, अभी नया नया शादी होले तो लेके चल जाओ, नेग लगबे करा जाए के। हाँ मैं तो पैसा लग दे ने हम ले लो और सरीवा मिहार वाला और सार सामान भी खरीद लेबे ओकरा ला। पापा से पैसा मांगे दे दे तो। तू का दे ने उ दे तो। दे दिया जी, 500 पैसा दे दिया है। अब 100 बोली ने। ठीक है। अब 100 बोल दी ने। 100 दे दिया है, जरा फल फलारी लेके जाते। ठीक मैं हवा जो ये ले लिए बाजिया से पैसवा। हाँ ठीक जो। बाजी। हाँ बोल। दे ने पैसवा ता देरी कॉल कर ले लो। देखी बाजिया के कुछ लगाएबो नहीं करल करही, और बाजिया जो पैसा मांगे चलनी ले 500 हाँ। कपड़ा ले लिया, मार मिठाई ले लिया और जाके तीज पूजा दिया ही। ए बाजी देख बाजी 100 रुपया और दे दे, मैं वो काल को तू पिए के चक्कर में ना रख ले बाजी। ले 100 रुपया तोरा दे दिया, लगा हम ही जाए थी ससुराल। एक ने कर एक कमाल करल कर तो कमाही है ये नहीं। ए बाजी हम तोरा कालियो ने कि हमर शादी ब्याह ना कर, अभी हम कम धम करैया तो हानि न कर देनी। तो तोरा देवे के चाहे हमरा से, हम ही दे तोरा उल्टी कमाई थी तक हमरा देवे पड़ता है। ले देने तब बाजी क्या मैं वो जी देबो ने। अब बाजतो से ले ले यहाँ। ले ठीक है बाजी, हम जाइयो कपड़ा उपड़ा ले लियो मेहरवा के, ओकर बाद फिर जीवन हाथ खींच के। हाँ ठीक है, सब बुढ़ा नहीं दी है। हाँ बेटा ले कपड़वा जरा ले ला के लिए हम अपन मेहरवा ला बताएं तो जरा कुछ काम है तेरा में। अरे देखा ही देखा हमरा पतोहिया के साड़ी है का कैसे गंदा कर दो, रुक तो धो लेना तेरा सामानिया हाथवा। ना पूछ ले, बढ़िया पूछ ले। ना बढ़िया हो बाबू, बढ़िया हो। हाँ ने। हाँ जो जाके नहा ले धोवा ले। ठीक होता हम जाइयो आलू सुना हुआ खावाइयो कपड़वा निकाल दिए कला का टी-शर्टवा और जींसवा। अच्छा निकाल दो। ठीक ठीक ठीक। अब चूड़िया लेके आई नहीं? हाँ हाँ चूड़िया हाँ तो पहना जे। हाँ हाँ ना लेके मैं वो हमरा बतैनी यार तू गे। अच्छा जो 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 हम ला देबे, जाओ दुकानिया से जो। ठीक हो जो तू लेके आई। भाई वाह। हाँ बेटा चल लो तो जल्दी, अब हमारा टाइम हो लो। ले बेटा चूड़ी रख लिए सब सरिया देनी। हाँ सरिया दिलिए। कि चूड़ी देनी गे कि झालमुड़ी देनी गे? अरे चूड़ी रे पगला। देखी मैं वो कहा ही हो ने तोरा भी 2-4 रुपया हो तो दे देने गे, सालियन बड्डी जिदी करे लगा हथिन। अरे हमरा पता चले कि तो साली उली है ये ना रे। ए मैं वो चचेरिन सालिया गे। चचेरी शरीर के पैसों से दे में है जो। देखी गोड़वा धोवे लगाती हो के अपने अपने तो ना देमी ना हमारे पास पैसा से जो अभी जो बापा देखे सका सब उड़ा देना। इतना महंगा साड़ी ले लिए गे। हाँ तो दे देने होता पैसा हमारे पास जा गिरना तो जा सबे पैसा लगा बढ़ा देना रख ले रहा था यो। अभी तक वो न कहते ने काखनी आई थी। अरे बाबू बोहरे जीजवा आई थी ने। जीजवा था? हाँ जीजवा आई थी नहीं थी ना अभी तक। रुक हम देख के दे। कल की आज वो कल सब से रोए अभी तक है वो न कहते ने। देखे सब लिखा है तो पूछ रहे हम कैसे जीवा। देखा ये 5 मिनट आवा थे कि ना आवा थे, फिर चल दी। प्रणाम बाजी। खुश रह, खुश रह। बहुत लेट कहला बाबू आवे में, काफी से हमार बेटिया इंतजार करत लो। ए बाजी, ऐसन बोला न तू जे दहेजो में देवा ओरे से नहीं बो और का एरोप्लेन दिलाल हमरा जुड़। अच्छा ठीक हो, जा जा। अंदरे हतीन? हाँ, अंदरे हो। आ गया जीजा, प्रणाम जीजा। और दीदिया रे? पहले कुछ खाओ ले ला है। खाए वाला ले लियो तो ना खाए वाला। चल ना, तोरा ले चलो मोड़ पर, डोबी चाउमीन खिला दो। बस जीजा। सालो है ने बड़ा दिमाग चाटा है कभी कभी। और जीजा, बैठा। बिछावा ना। आ गेलै जीजा, प्रणाम जीजा। खुश रह। और दीदिया कहाँ गेलो तोर? उ नहा धोआ के तैयार होए छथुन। रेडी भी हो गेली रे? हाँ, हो ना गया। तू बड्डी तू लेटे कर रहा अभी का रहा 10 बजे कितना बज गेलै? 3 बज गेलै। रेडी कहाँ हो गेलो ने? और बोली कि जीजवा ले को साड़ी वो वही वाला पहने। दूसर ना जीजा। फ्री ले जी कहेला। ठीक हो, खिसिया ना। बैठा जीजा, बैठा। अबे साला, एकदम तू भी है ने एकदम छोड़ साला, ऐसु रड़ रहा थी कभी हम पानी ले बा ने रोटियां ऐसे सूख रहा ले। भैया, लेकर आए जल्दी। कहले चिल्लाए लगे रे, आइते नहीं आए। ला, नाश्ता करा। पानिया कम से कम लाइता ले ने रोटियां ऐसे सूख रहा ले। जो ही ने ले, कोई ने देखे कुछ ही। ला साला, खा जब तक उठा के खा दो। कौन तू हम कुछ खाए, मिठाई उठाई ले ला आइए ना। एक बात कहियो साला, तोरा से ना बड़ा इंटरेस्ट हमरा कभी कभी आवा हो ना। लाइए तो मतलब कि ना खा सका है अपने बजिया के पैसा वाला। कौन तो हम खाए पीछे से। खा साला, खा। तू कौन है? हम खाए नहीं। बाजी, कुछ उठा के खाइटा और तू नाम सटाक ले जाए था। खा न बाबू, हम तो बहुत खा लेलियो। देखा, खा के बैठल है, खा खा। खा लेता है ना कुछ कुछ। खा ला ने, खाइए के एगो बैठल है, एकरा खिलावा ने। ई खाई तो ता ने बाजी, एकदम साला ला जा हो हमरा से। उ भी अपनो घरों में लजाइत हो। समझावा ने। अरे, लजाना तो तोर जीजवा के चाहिए रे, तू काहे लजाही रे? खाए के तो खो। ला। पानी मांगा यो कखनी साला लावा है तू कखनी। ला, उठा के जब तक खा। भारे में लेट हो गेलो जीजा। बड़को साला है ने एकदम खवाचर है। काय उठा के खा तो पूरे के पूरे नाश्ता उठा के ले भाग गया। इधर बड़ी छोटा सालवा कम से कम लजा है, कम से कम धीरे धीरे खा है। खा साला तू। कहना गला जी ओए भौजी, कुछ कहे था? सब चल गेल, तुम चलन जल्दी। चलो ये तुरंत का करवा, लेट से आवे कल हमर पहुन आवे छी तुरंते। आवा जल्दी। ठीक होवे थियो। हो गेला जी? हाँ भाभी, आइए गेलियो। आवा, आवा, आवा। अच्छा, बैठे थियो। अभी तक तोने पूजा न कैला है, तोहरे इंतजार करे थलियो। का कहियो दीदी, का बताइयो तोरा, हमर मर्दान में बड़ी लेट से आयल थुन त कैसे किया। हो गेल थो? हाँ, आ तो गेल थुन। चलो, कोई बात नहीं। बड़ी दम सापरे थल के आते थे कि नहीं था। का करवा सब परवाह ना। चलो चलो, अगरबत्ती जलाओ ना पहले। आई दीदी, अभी तक अगरबत्ती नहीं कर लो। देखाइते नहीं बड़ी तू अकबा कहा। तो बस केला ला चढ़ावा एक आधो गीत गैया है। तो गावन दीदी गीतिया हमें थोड़ी हम ना ना करतिया। गैया दीदी गीतिया। हाँ गहा। हारा बोला कैसे गावा? ये सब चर्चा वाला गीत है। कोची गई दीदी अभी तू बोला गीत गावे। तेज ना पूजा था तेज वाला गीत गावा। हमरा ना हो दीदी तू गावा ना पीछे पीछे रेगिया देबो। अच्छा ठीक हो रुक जाओ। तू फिर होला सो तो जालम के काबू छुटे नाई सते आमा बलम के रखिया बिना दी हो मार भोले बाबा रखिया बिंदी हमार किया तो सिंदूरा के ला जाए भोले। ई सब देखे थन जीजा। हाँ। ई सब हमर बजे लगल कोई। ये सब काहे ला लगल थी रे बाजी? काहे लगल थी तोर ना पता हो तो काहे ला इतना बड़ा हो रहा? एकदम साला है ना तू साला एकदम दिमाग हमार चाट ले है। तेरा कोचू जरा है छोड़ू छोड़ू। हमार मलकिनिया रोज लगावा भोरे भोरे जस झड़ुआ। हाँ एकदम सही पकड़ा एकदम सही। इतना कास के चिचिया था काहे ला हम सुनत नहीं है धीरे बोलवा है ता। चला आवा ओने जरा टहल के। ए जीजा से मारी एने जाय था जे दीदी पूजा कर तो ओने चला ने कतला रोनू ले लई है। एने पूजा कर था। हाँ पहले ना बताया था साला कि दीदी एने पूजा करे ले तब एने कुछ करे थी चला उधरे। चला। आई जी अब तू गावा ने खाली बैठल है। ए जे हमरा गीत उतना गया हो जे तू ही गावा ना तोरे पीछे पीछे हम बजिया देबो। इतना साल से काहे तू ठीक करे था। हम ना ऐसे से ना गावत तो कितना गावा ये गीत देखा है ना। ना जे अब हमरा ना रेगो को ना बैठा हो जे। ओ ठीक हो तो हम ही गावा ही हो का गावा तो। अगला जीजा प्रणाम कराइयो। ए सालिया ऐसा प्रणाम करे लगा हमर गोड़वे तीर लेवा। पूजा ना करे था पूजा करा ने पूजो के टाइम में इतना मजाक करा ने। तो गेला जी तो चल जा जी हमने राम से पूजा करे था हमने के जा। ए साली कोची कहियो हम एलिए में हरुआ के देखे कैसे पूजा करे थे और तू है यहाँ गोड़वे तीर ले। मारुआ के कहियो ना खाले पूजा जा करे। पता हा शादी होवे के बाद 2 दिन बाद चल गेले तुरंते पागल। अच्छा ठीक हो जा तो हमने के पूजा ना करे था। चल जिया तोरे खातिर तो पूजा करे तो। जाओ ने बोलते तो चुप बाहरे बैठे ने हम आवा तुरंत पूजा हो गेलो एक आधो गीत उत गा के। चल साला चल जरा एक आधो गीत उत गावे दे। कई सम्मारे तो तुम की बड़ी मजाक खेल करा तू। आज तू नहीं जाना हमर मर्दा के एक नंबर कॉमेडी आदमी थी कॉमेडी बनावा थी यूट्यूब पर। सी चैनल के नाम बता दियो। हां बतावा तो के सापी कॉमेडी ग्रुप सर्च मार के देख लिया। ठीक हो देख लो। हाँ देख लिया चलो पूजा करा। ठीक हो गीत यो के तो गएवा है ये ना। अरे तू गावा ने हम काहे बार बोलियो लाओ हम गाओ दे जैसे मानो तैसे हो को। हां गा दा। ठीक हो गावा पहला पहला तेज करिया तोहरा ए भोले बाबा रखिया ख्याल हमरो तू ए भोले बाबा रखिया ख्याल तू हमारो ए भोले बाबा। कने बार तोहरो तोहारे भोला तीज कने बार तोहरो तोहारे भोला तीज कने बार हमू तोहार। अब रहे दादी अब पूजा पर तो होइए गेला। हाँ सही कहे था अब रहबे तैया काहे कि ऐसे हमरो मर्दाल है फालुल खियावे ला उन खड्डा ही चला। सुना ना हम भी खिला दियो। अपन मर्दा खियावा कि हमर मर्दा काल तू खियावा जरा लगा थी रिश्ता में तब ना जीजा तब ना खिलावल कहे थी। तो जीजा लगा तू जीजे बा ज्यादा कोशिश ना कर करा। ठीक हो चलो यार चलो चलो चल चलो यहाँ बाहर। ठीक हो चलो ठीक हो चलो। चलिए दादी। जी केला खाएवा? यावा प्यार से त कहे ना खाएवा तू साली लगा हमर। जाना है। आइयो ना तो देखता था तो बड़े गुस्सा हुआ तूने। ए पागल मेहराज ना हमारा तू सॉरी लगाई कल खुशी था हमरा पे। ए दीदी बोले थल तो ना कि हम मार मर्दानवा से ना बातचीत करल करे। हाँ जी कोची देर बात करे था ले खा। अब तू खिलाएमी तो खाएबे ना, वो तो सही आल साली तक खेत दे देल के तो तू काहे खिसियाई थी? वो अपन मर्दानवा के खिले तोहरा लगा लो, उ जाना ना कितना मजाक कर है। देख पागल खाए वाला चीज मिलो ने केहरो हते लपक के खल कर उतना सोचल जी तो बाकी तोर है ही हो। चल घरे खुश रह। ला साला तू सेब खा।